तो संगवारी हो, जय जोहार, राम राम अउ जम्मो झिन ला पालगी प्रणाम। संगवारी हो, हमन ला बतावत बहुत खुशी होथे कि हमन के नवा एल्बम आत हवय, जेकर नाम हे सपेरा बाबू, अउ जेला अपन आवाज से सजाए हे छत्तीसगढ़ के जाने माने सुप्रसिद्ध गायक भोला दीवाना जी। तो संगवारी हो, एकर रिलीजिंग डेट हवय 28 जून के सुबह 8 बजे आही यूट्यूब चैनल कान्हा श्री एंटरटेनमेंट में। तो बिल्कुल देखे बर मत भुलाहू, बहुत ही बेहतरीन मतलब वीडियो ला फिल्माए गए हे और आप मन ला पसंद आही तो एक बार जरूर देखो और ये वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करो ताकि आने वाला 28 जून के सबो झिन ला इंतजार रहे। तो आवा एक टीजर ला देखथन। आहा! ए दई! तैं मत डरा किसानिन, तैं मोर नागराज तोला कुछु नइ करे, तैं मत डरा या तो तैं छू के देख ले किसानिन, कहिथौं मैं तोला। आ न, ये तोर बहिनी लागय का या, एहू ला बलाय ले, आ तो, आ तो, आ तो। आ नोनी, बइठ। बइठ के बने दुनों झन छू के देख लेवा, नागराज के दर्शन कर लेवा तुमन। ए दई, जब्बड़ मोट हे। ए धनी राम सौरा के रहत ले तैं टेंशन मत लेबे नोनी तैं। देख ले बने छू ले टमड़ ले तैं देख नागराज तोला कछु नइ करही, मैं बइठे हंव किसानिन। थोकन दुरिहा म रख ना गा, डर लागत हे। ले किसानिन तैं नागराज के दर्शन कर ले कथों। आहा। बन के आयो सपेरा बाबू किसानिन सांप देखावत हंव। बन के आयो सपेरा बाबू किसानिन सांप देखावत हंव।